नाजरीन, आपको वर्ल्ड हेरिटेज डे की मुबारकबाद। आज 18 अप्रैल को दुनिया भर में विरसे का, सकाफ़त का और उसको बचाने के अज़्म का इआदा करने के लिए एक दिन मनाया जाता है। और इस दिन में हम उस यकजहती के एहसास को परवान चढ़ाते हैं जो कि हम सब में मुद्दतों से हमारे अपने वजूद में पिन्हा हैं। हमें अपने विरसे से बहुत मोहब्बत है और ये इंसान है जो विरसे से मोहब्बत करता हुआ आगे बढ़ता चला आया है और उसने अपनी सरश्त में अपने विरसे की अहमियत को हमेशा बुलंद व बरतर पाया है। नाज़रीन, आप जानते हैं कि ये जो डे मनाया जाता है उससे मुराद ये होती है कि दुनिया भर में जो जानने वाले लोग हैं, जो इस चीज़ की हकीकतों से वाकिफ़ हैं, वो उस बात को आगे बढ़ाने के लिए, दूसरों तक पहुंचाने के लिए और अपनी इस जदोजहद में और साथी बनाते हुए आगे बढ़ने को ये दिन मनाने की एक दुनिया में रस्म डली है। ये हमारी समाजी और सकाफ़ती तरक्की का राज है कि हम अपने ख़यालात में, अपनी सोच में, अपनी कमिटमेंट्स में पूरी दुनिया को इकट्ठा मिला के चलने की कोशिश करते हैं। वर्ल्ड हेरिटेज डे बुनियादी तौर पे उस तस्वुर से जन्म लेता है जब यूनेस्को के प्लेटफार्म पर वर्ल्ड हेरिटेज के हवाले से, दुनिया के मुश्तरका विरसे के हवाले से कन्वेंशंस पास हुए और ये 1972 की बात है। उसके बाद इसी कमिटमेंट को आगे बढ़ाते हुए फिर वर्ल्ड हेरिटेज फ़ंड का क़याम हो गया कि भाई चलिए, ऐसे भी हालात कहीं पर होंगे जहाँ पर सरमाए की ज़रूरत होगी विरसे को बचाने के लिए, तो उसमें भी ये मदद मिल जाएगी। और आप यकीन जानिए कि जो सबसे पहला बड़ा फ़ंड हेरिटेज का क्रिएट हुआ वो मोहनजोदड़ो को बचाने के लिए था। सेव मोहनजोदड़ो हेरिटेज के हवाले से यूनेस्को की एक बहुत बड़ी कमिटमेंट थी, हुकूमत पाकिस्तान की एक बहुत बड़ी कमिटमेंट थी और इसको दुनिया के बेशतर ममालिक ने भी मदद से नवाजा। और नाज़रीन, आपको ये सुन के खुशी होगी कि उसके जो ऑब्जेक्टिव्स थे उसमें से 90% ऑब्जेक्टिव्स, यानी प्रीडोमिनेंटली जो सबसे ज़्यादा हिस्सा था उसके ऑब्जेक्टिव्स का, दैट वाज मेट, वो पूरा हुआ। थोड़ी सी चीज़ें हैं जो पीछे रह गई और ज़ाहिर है कि वो बहुत ज़्यादा मुश्किल हैं, दिक्कत वाली हैं और उनमें बहुत से मसाइल पिन्हा हैं और उस पेचीदा मामलात को संभालने के लिए एक लॉन्ग टर्म स्ट्रेटजी पे इस वक्त भी पाकिस्तान की अवाम और पाकिस्तान में मौजूद हुकूमतें अमल दरामद कर रही हैं। इस सिलसिले में आप देखिए कि ये जो विरसे को बचाने के लिए न सिर्फ हुकूमत बल्कि बहुत सारे फ़ंड करने वाले इदारे दुनिया भर में और ख़ुद ममालिक के अपने नेशनल आर्किटेक्ट्स हों या फिलंथ्रोपिस्ट्स हों, वो भी इसमें शरीक होते हैं। बहुत सी NGOs ने बहुत सा नाम कमाया है इसमें। प्रिंस क्लाउस एक NGO है, उसका बहुत बड़ा इसमें जो है हिस्सा है। डेनमार्क से फ़ंड हैं, नीदरलैंड की हुकूमत फ़ंडिंग करती है, जापान वाले पूरी दुनिया में इस तरह के मामलात में मदद करते हैं। यही तरीका है कि इस तरह से ये मामलात आगे बढ़े हैं। फिर एक वर्ल्ड मॉन्यूमेंट वॉच है, वो ख़ास तौर पे उस चीज़ पे देखते हैं कि कहाँ पर प्रायोरिटी में जाके काम करने की ज़रूरत है और कहीं पर बहुत ज़्यादा इमरजेंसी की कैफियत पैदा हो गई है तो फिर वो वहाँ पर अपनी तवज्जो करते हैं और जितने वसाइल मौजूद होते हैं उससे दामे दरमे सुखने उसकी मदद में शामिल हो जाते हैं। इसी तरह छोटी लेवल पे हुकूमतें भी, जैसे जर्मनी की मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेयर्स है, नीदरलैंड की मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेयर्स है और US एम्बेसडर्स फ़ंड है,
یہ لوگ بھی اپنی طرف سے ان معاملات پہ بہت سے ممالک میں مدد میں شامل ہوتے ہیں۔ پھر اسے بھی اور چھوٹی لیول پہ اگر آپ سوچیں تو بہت سی نیشنل NGOs ہوتی ہیں جو اپنے اپنے ملک میں اسی ثقافتی ورثے کے بچانے کے لیے بہت سے کام کر رہے ہوتے ہیں، بہت سی سوچ سمجھ کا مظاہرہ کرتے ہیں۔ آج میں آپ سے ایک چھوٹی سی NGO ہے پاکستان میں، اس کا ذکر ضرور کروں گا کیونکہ اس کے ساتھ میری وابستگی ہے، میں اس کے لیے کام کرتا ہوں۔ سندھ ایکسپلوریشن اینڈ ایڈونچر سوسائٹی سندھ میں اور بلوچستان میں خاص طور پہ بہت سے منصوبوں میں شریک کار رہی ہے۔ اس کی مدد جہاں ٹیکنیکل حوالے سے ہو، کنسلٹنسی کے حوالے سے ہو یا پھر فائننسز کے حوالے سے بھی ہو تو وہ انٹروین کرتی ہے۔ اور مزے کی بات یہ ہے کہ سندھ ایکسپلوریشن اینڈ ایڈونچر سوسائٹی کو دنیا بھر میں بہت سے ممالک میں اس کے کام کی وجہ سے جانا پہچانا جاتا ہے، اور اس میں سندھ ایکسپلوریشن اینڈ ایڈونچر سوسائٹی کے بہت سے منصوبوں میں بہت سے ممالک شریک رہے ہیں۔ جیسے نیدرلینڈز کی گورنمنٹ تھی، اس نے بھی شرکت کی ہے، جاپان میں سے فنڈ تھا، سومیٹومو فنڈ میں سے اسی حوالے سے وہ بھی شریک رہے ہیں، اور پھر US ایمبیسیڈرز فنڈ فار کلچرل پریزرویشن نے بھی سیز کے ساتھ مل کے بہت سے منصوبوں میں کام کیا ہے۔ سیز کے منصوبوں میں بہت سی چیزیں ایسی ہیں جو کہ حکومت بلوچستان کے ساتھ تعاون ہے اور منصوبے چل رہے ہیں۔ گوادر ڈیولپمنٹ اتھارٹی کے پلیٹ فارم پہ بھی بہت سا کام ہو رہا ہے، جس میں خاص طور پہ اولڈ انڈو یورپین ٹیلی گراف آفس کے حوالے سے جو ایک چھوٹا سا میوزیم گوادر میں بننے جا رہا ہے، اس پہ بھی کام ہو رہا ہے، اور پرچگیز ڈیفنس اسٹرکچرز ہیں وہاں پہ، عمانیز ڈیفنس اسٹرکچر ہیں، اس پہ کام ہو رہا ہے، اور پائپ لائن میں ہے کہ جی مہر گڑھ میں ایک سائٹ میوزیم بننا، اور اس کی ڈیزائننگ پہ اور اس کے پروپوزلز پہ سیز نے خاطر خواہ جو ہے وہ تعاون کیا ہے حکومت بلوچستان سے، جن کے پاس بہت سارے اور سے منصوبے بھی ہیں۔ سندھ میں خاص طور پہ کراچی میں سیز کے منصوبے کچھ پائے تکمیل پہنچ چکے ہیں اور کچھ زیر تکمیل ہیں۔ جیسے منوڑے کا ورن دیو مندر ہے جو کہ اس حالت میں تھا کہ اس کا بچنا محال تھا، لیکن پھر بر وقت جو ہے انٹرونشن کے نتیجے میں وہ مندر ہم لوگ بچانے میں کامیاب ہو گئے۔ اسی طرح ایک بہت ہی اچھی اسکیم تھی انڈس ویلی اسکول آف آرٹ اینڈ آرکیٹیکچر میں، جنہوں نے ایک پرانی بلڈنگ کو جو کہ ٹوٹنے جا رہی تھی خارا در میں، اس کو انہوں نے ملبے کے حساب سے خرید لیا اور اس کو خود ڈسمنٹل کیا، ڈی اسمبلی کیا، پتھر در پتھر، اور ان پر سب پہ نمبر لگا کے ان کو انہوں نے یہاں پر آ کے کلفٹن میں اسمبل کیا۔ تو یہ جو ری اسمبلی کا پروسیس تھا، یہ ایک بہت ہی دلیرانہ اقدام تھا، اور پاکستان میں اپنی نوعیت کا پہلا منصوبہ تھا۔ لیکن یہ جو آج سے 23 سال پہلے یہ کام ہوا، اس منصوبے کے ساتھ کچھ مشکلات پیدا ہو گئی۔ وہ یہ ہوا کہ کلفٹن میں یہ بالکل سمندر کے سامنے آ کر یہ عمارت ری اسمبل ہوئی، اور ری اسمبلی میں ذرا میڈیم کا کچھ فرق ڈالا۔ سپورٹ سسٹم کے لیے اس میں آئرن کو استعمال کیا گیا۔ آپ کو تو پتہ ہے کہ اس کی کروژن کی وجہ سے آئرن نے پھر بہت ساری پرابلمز کی، جس کی وجہ سے پتھر ٹوٹ ٹوٹ کے عمارت کے گرنے لگے۔ ایک اسکول میں اگر اس طرح پتھر گرتے رہیں اور جہاں پر بچوں کی ہر وقت چہل پہل ہو، وہاں پر بڑے ایشوز پیدا ہوتے ہیں۔ یہ منصوبے میں بھی سیز نے US ایمبیسیڈر فنڈ کے ساتھ مل کے اور انڈس ویلی اسکول آف آرٹ اینڈ آرکیٹیکچر کے تعاون سے اس کے ریہیبلیٹیشن میں ایک بہت زبردست حصہ لیا، اور انہوں نے بہت
इमिनेंट डेंजर को डिले करने में, एवर्ट करने में कामयाब हुआ। उसके अलावा फेडरल हॉल की बिल्डिंग है, कराची की मॉन्यूमेंटल बिल्डिंग है, बल्कि हमें ये कहूँगा कि सबसे बड़ा पहला पब्लिक वक्त, और वो ख़ासी मुद्दत तक कराची में प्राइम स्ट्रक्चर रहा। उसके साथ बहुत से मसाइल थे, उसकी छत बदली गई थी, उसके कुछ और चीज़ें हुई, और फिर इसी सड़क पे 5 मरतबा मुख्तलिफ़ मराहिल में धमाके होते रहे, टेररिस्ट अटैक थे, जिसने उनके वुड वर्क को बिल्कुल तबाह व बर्बाद कर दिया, ऐसी हालत में पहुंचा दिया था कि जिसमें आदमी उसकी कंप्लीट रिहेबिलिटेशन के बग़ैर वो वुड वर्क इस्तेमाल में नहीं मज़ीद रह सकता था। उस पे काम चल रहा है। और ये तो मैं वर्ल्ड हेरिटेज हवाले से, डे के हवाले से ये बात करना चाह रहा था कि देखिए, इस वर्षे को बचाने में हम सब का साथ है, जज्बाती तौर पे भी और समाजी तौर पे भी हम इन चीज़ों को समझते हैं, और इनकी तारीख़ी अहमियत को समझते हुए हम सब की तमन्ना ये है कि हम अपने विरसे को बचाने में कामयाब हों। तो नाज़रीन, आपको वर्ल्ड हेरिटेज डे की फिर से बहुत बहुत सी मुबारकबाद कबूल हो। शुक्रिया।